आरती श्री दत्तात्रेयांची। आरती गुरुदत्ता अवधूता अवधूता, नरहरी भाग्य विधाता, मूड जरी झालो भगवंता भगवंता, चरणी ठेवूनी माथा, विसृणी तव पाया, अनुसूता अनुसूता, ज्ञान उदिले आता, लीन तुझ्या ठाई, गुरुनाथा गुरुनाथा, तुची आम्हा उद्धरता, तुझ विण मज कोणी, स्वामी नचत्राता स्वामी नचत्राता, भक्तवत्सला ताता, नित्य तुझी सेवा, स्वामी मज होता स्वामी मज होता, अनुभवती तव ममता, नरहरी गुरुदत्ता, अहो श्रीमंता अहो श्रीमंता, आरती घेई आता, आरती गुरुदत्ता, अवधूता अवधूता, नरहरी भाग्य विधाता। श्री गुरुदेव दत्त। आरती श्री स्वामी समर्थ महाराजांची। आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजान बाहू, भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, हृदयी निरंजनी शुद्ध प्रेम घृती, भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी, उजळल्या ज्योती, आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजान बाहू, भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविलेची पुढती, सन्मती सद्वृत्ती सत्कृती सद्गती प्रसाद द्या हाती, आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर अजान बाहू, भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा। श्री स्वामी समर्थ। आरती श्री नारायणांची। ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, श्यामलंग वस्तनांचन, शंख पद्म करी जाण, वैजयंती पीतवसन, गदा शोभे सुदर्शन, ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, मुकुट कस्तुभरत्न, मकर कुंडळ शुभ्र कर्ण, हृदय सिंहासनी विराजला जगजीवन, ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण, हरप विदेह भान, नित्य घडो तव चिंतन, दास्तव चरणी लीन, दावियाच देही ध्यान, ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण। श्री स्वामी समर्थ। व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद। श्री स्वामी समर्थ।